हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है आपका अपने यूट्यूब चैनल में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये ब्लॉग की शुरुआत कर दी है मैंने नहाने धोने के बाद में ही करी है, इससे पहले कोई क्लिप नहीं बनाई थी सैनी सफाने की। तो देखो, ये तो घरेलू काम है, ये तो जो काम का टाइम हुआ है, थोड़ा हुलिया ठीक हुआ है, जिद्दे ब्लॉग बनाने मन करे है। तो ये है मौसम का नज़ारा। बस शाम का टाइम पर बादल तो इसे ठा रखे हैं, जहाँ कसूती जोर की बारिश आओगी। आज तो इसने थोड़ी सी राख दी टेक, क्योंकि इतनी जोर की बारिश नहीं आई, हल्की हल्की बूंदाबांदी आकर न चली गई थी। तो चलो, आज का दिन तो निकला अच्छी तरह से। क्योंकि आज थोड़ा सा दूध भी मन्ने बखत ते निकालना पड़ा था, क्योंकि बादला का विचार देखने के बाद में ये होगी कि मेरा दूध काढ़न का टाइम होगा और ये बादल और बारिश दोनों चीज़ एक साथ आओगे तो फिर पीछे पीछे घर का काम करना हो जाएगा मुश्किल। और कुछ ये है कि जुकाम खांसी में तो उठी हूँ, तो फिर मैं थोड़ी सी आध घंटा पहले काढ़ लूँगी तो कोई आट नहीं है, बाद में फिर भीतर भीतर का काम रह जाएगा। तो भीतर का काम अपने भैंसा का होना के बाद में तो ये है कि भाई भीतर का खाना पीना और ये बनाना ही है। और ये आ गए हैं ये अपने बांदर, इनका सुबह शाम का टाइम यही है, कै तो ये उरा आकर न घुलन का काम करे करे हैं। और ये देखो, इन गामा में रहन का भी पड़ रहा है सही स्वाद, और ये नुकसान भी बहुत ज़्यादा करे हैं। और ये मनी प्लांट है, ये जड़ लगाई थी तो बारिश तो है नहीं, या भी सही फुटेर सी निकाल ली। और कुछ दवाई डाली थी इसमें, जिस तरह की ऑनलाइन जो पौधे मंगवाए थे उनमें एक शीशी सी आई थी, तो वह डाल दी थी, तो बहुत अच्छे फुटेर चाल रही हैं इनकी। और ये उस्ताद अपने देख रहा है टेलीविज़न, थोड़ी सी बार तो इसने स्कूल का काम करा और बाद में फिर अपना देखा टीवी देखने लगा था। तो ये बस चादर चुदर हो रही थी थोड़ी सी, यो बैठा था ना उरे जिस तरह खेल रहे थे, तो ये चादर तो एक जगह बिछी एड़ी छोड़े ही कोनी, दोनों भाई आपस में गुला मस्ती करती आनी और इनने ये कर दे हैं। तो इस मारी फिर यह चादर एक हाथ लगानी भी मुश्किल हो रही थी। यो टीवी देख रहा था, इसने मैंने उठाया नहीं, और ये उरे पंखा इस मारी चला रखा क्योंकि ये दलिया चला रखा है भैंस का। और खल मन्ने इसमें डेगचन दे राखी है, दलिया जन भीतर सिला में दे राखा है, धर रखा है। और ईब आ गया था यो दुकान पर तै, तो दुकान पर तै आने के बाद में यो तो लग गया था थोड़ी सी बार मेरे ब्लॉग की क्लिप बनाने की खातिर। और बर्तन तो मैंने मांज लिए थे खुद ही क्लिप लगा कर, और बाद में फिर इसते ही दे दिया था कैमरा, क्योंकि इसका मन कर रहा था बाहर घूमने जाने, लेकिन बादलवाई का विचार देखते हुए मखा फिर तू लेट तक नहीं आओगा और बारिश का हो रहा है मौसम, इब नहीं भेजूंगी। और बाहर न गाला में है ज़्यादा बांदर, तो इसते ही तो मैंने मना कर दी थी और इब लगी थी मैं बर्तन मांजन की खातिर। और आज थोड़ा सा ब्लॉग लेट जा रहा है, क्योंकि दिन रात में चली गई थी मैं किते प्रोग्राम में, और सुबेरे फिर आँख 5:15, 1 बजे सी उघड़ गई थी, तो नींद मेरी रात की पूरी नहीं हुई, तो इस वजह से आज दिन में मैं बहुत ज़्यादा सोई हूँ। 12 बजे सोई थी और 4 बजे बालका ने आवाज़ लगा कर न उठाई हूँ। बहुत ज़्यादा नींद आई है। कुछ तो बादलवाई और बाहर न जड़ी सी लगी रहे, तो इस वजह से बाहर का तो कोई काम है नहीं और खेत खात में भी नहीं जान पावा। हाँ, मौसम साफ हो तो थोड़ा घना ये है कि हांडन फिरन की खातिर चले भी जावा। बालका की 3-4 दिन की छुट्टी है, तो फिर मौसम ने देख कर न फिर उड़े भी नहीं जान न मन करे है। तो बीच में आ गई थी कोई लेडीज और मैं कर रही थी बालका तै बातचीत, क्योंकि भैंस ने पानी प्याना था और मन्ने काढ़ना था दूध, तो मैं कहा इतने मैं बर्तन मांजूँ, इतने थम पानी प्यान का काम कर दो। बालका का ये है कि बिना कहे आप तै थोड़ा घना इतना ध्यान नहीं हो है, क्योंकि एक तो खेल में बावला रह जा और एक थोड़ी घनी बार किताब देखे है और बाद में फिर अपना भीतर कमरा में बड़ जा है। उसने ज़्यादा ये बात बाहर की टेंशन नहीं होया करे। उसने कुछ कह दूँ ना काम की तो बेशक तो करते हैं, नहीं उसने खुद ने ये नहीं है कि भाई ये काम करना है, क्योंकि हरी बीमारी में तो खुद न्यू सोच ले है कि भाई आज मम्मी की तबीयत ख़राब है, तो इन्ना अपना आप ते लगन हो जाए है। लेकिन मैं ठीक रहूँ ना जिद ये थोड़ी सी गुस्ताखी करने की कोशिश कर ले है। तो खल और दलिया मिक्स करके नै यो अपणे भैंस की होगी है चाट त्यार। तो ये बस इसनै चाट नै तो रख दूंगी खोर में और मैं काढूंगी अपणे इसकी धार। पशु राखणियां नै तो बेरा ए है कि भाई कोली पर पशु आया पीछे तो चाट ही गेरनी पड़े है। और या लवारू नै बस 1 या 1.5 महीने तक चुंगाया करे है, बाद में इसी वजह से इसके लवारू रह जा हैं कमजोर। पहले तो या ये थे कि या चुंगा लिया करती, लेकिन ईब है ना, ईब चुंगा भी लेगी ना तो या पाव से कोनी है। इसके बेरा कोनी के दिक्कत हो रही है। एक कैल्शियम की शीशी मंगवा कर ना और इसने देवांगे इबका, क्योंकि इबका हरा पाता भी इसने ढंग तै नहीं मिल्या। 15-20 दिन ल्याई थी बस उनके सेती। और ये है कि यो कैमरा उठा लिया, कुछ तो इनकी क्लिप बनाने कमी आवे और कुछ इनकी दोनों की चाल जाए है शैतानी। ये मजाक मजाक में आपस में करण लाग जाए हैं दोनों भाई। थोड़ी सी आड़ बात, तो बस ये मैं दूध काढण की खातिर जा रही हूँ। और एक जगह कैमरा नै बिल्कुल भी नहीं रखेगा। इसका ये है कि कदे नू नै घुमाया, कदे नू नै घुमाया। और मन्ने कई बार इन ते ही बता राखी है कि जब भी क्लिप बनावे तो एक जगह बैठ के आराम से क्लिप बना लिया कर। आज थोड़ा सा ब्लॉग थोड़ा सा ढंग का नहीं बन रहा है, तो इसने कर दियो थोड़ा सा इग्नोर, क्योंकि काम की क्लिप तो यो सारी दिखाण लाग रहा है जो भी मैं कर रही हूँ, लेकिन बीच बीच में यो अड़बात करण की खातिर भी, इसने चिढ़ाण की मारी भी यो कुछ न कुछ हरकत इसी कर जा है। फिर यो इसके कानी भाजे तो यो क्लिप बनांदा बनांदा फिर यो आप भी आगे होकर भाज ले, क्यों कह्या करें ना, डर का आगे भूत नाचे, क्योंकि वो धर दे है इसके। और वो अपने स्कूल के कपड़े चेंज कर रहा था, क्योंकि दिन में आज छुट्टी तो इनकी गेरे दी और सफ़ेद वाली ड्रेस पहर राखी थी, तो मखा या साबत दिन पहरे रखेगा तो मैली हो जाएगा। बुरशट आने के बाद में इनने काढ दी थी, लेकिन पैंट नहीं बदली थी। तो बदलेगा तो ये है कि भाई वो ज़्यादा मैले कपड़े नहीं करे, और इसके तो आंदे साथ मन्ने बदलवाने पड़े हैं, चाहे सफ़ेद ड्रेस हो या लीली वाली ड्रेस हो, कौन सी भी हो, इसके तो आंदे कढ़वाने पड़े हैं मन्ने कपड़े। तो ये बस दूध काढती काढती यो भी भैंस का थोड़ा सा आनंद ले रहा था, क्योंकि भैंस या चिमके नहीं है, या चाहे इसके चाहे सींग पकड़ लो, चाहे पुंजड़ पकड़ लो, यो या ज़्यादा अड़बाद नहीं करे है। और इनने नू बेरा कि अड़बाद नहीं करेगी, तो ये अपने दोनों जने अड़बाद इसका सहारा आकर कर रहे हैं। और कौन से का भी ये है कि मन कर जाए ना इनका दूध काढना, तो ये काढ भी ले हैं, लेकिन जिद्दी तो कर ले है, काढना नहीं आवा है। और मन्ने थोड़ा सा नू हो जा, आलस सा आण लाग जा है कि जल्दी सी जो काम करके ना हटना है, वो हटे ना, क्योंकि बड़ले ने 5-7 दिन दूध काढण की कोशिश करी थी और सीकण भी लाग गया था, लेकिन बाद में फिर यो बीमार होने के कारण फिर इसने कर दिया बंद अर मन्ने भी करवा दिया, क्योंकि हाथां में चढ़े थे ग्लूकोज और आसन नै यो जिद किसा दूध काढना है, तो यो कती बाल्टी के नज़दीक कैमरा ल्याकर ना बोले, ओरिजिनल आवाज़ है ना इसकी, इसमें ब्लॉग में डाल दिए, इसमें आवाज़ मत भरिए, लेकिन इसने सारी क्लिपां की आवाज़ बंद कर राखी है। तो फिर मैंने इसी तरिया गेर दी आवाज़ रिकॉर्ड करके ना। और इसने बस मैं कह रही हूँ कि तू दूर चल्या जा, भैंस लात मार देगी, लेकिन इसने इस बात का तो बेरा है कि मम्मी झूठ बोल रही है, भैंस लात के, भैंस बेचारी कुछ भी नहीं कहेगी, चाहे मैं इसके थणां का लटक जाऊँ। तो यो कदे कैमरे ने मेरे कति नज़दीक ले आवे है तो कदे दूर ले जा है। ये बैठ गया है यो ट्रैक्टर पर, ट्रैक्टर पर बैठ कर ना थोड़ी घणी क्लिप और बनाओगा। और बीच में आ गई थी इसकी ताई, तो इसने बेरा कोनी कैमरा बंद करया था या चालू राख्या था, क्योंकि उनने बंटवाना था गुड़ और वो आई थी बुलावा देण की खातिर। तो मैं उन तै हंस रही थी कि भाई थम इन्हें मौसम खराब हो जिद्दे सारे काम करने आओ है कि, क्योंकि रात ने हल्की हल्की बारिश हो जाओगी, झड़ी सी लगाओगी, लेडीजां ने खेत में जाना मुश्किल हो जाएगा। लेकिन वाही बात है, उनने आज मन बना लिया है तो इन्हें जान का फर्ज है। तो रात ने 9 बजे ट्रैक्टर गया था जिद फिर उसमें चले गए थे। तो ये शाम की बना ली है मैंने सब्जी, सब्जी बनाई है आज आलू छोले की। तो इब मैं कर रही हूँ रोटियां की तैयारी। तो आज ये आप सब भी खा लीजिए और इस ब्लॉग का करती हूँ मैं यहीं पे एंड। धन्यवाद जी।